त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, आज फिर से आप मन बर लेके आ गेन एक धमाकेदार, एकदम लाजवाब, एकदम बिंदास वाला वीडियो। संगवारी हो, आज के वीडियो में हमन एक झन ऐसे कंटेंट क्रिएटर के जे बात करने वाला हन, जे नाच नाच के, नाच नाच के भैया आज के टाइम में हीरो बन गए। जी हाँ संगवारी हो, आप मन सही सुनत हो, मैं बात करत हूँ मुकुल अउ सोना। संगवारी हो, एकर एक ठा मूवी आ गे हे, जेकर नाम है गैंग ऑफ रायपुर। अउ संगवारी हो, एमा एक ठा गाना बने हे, पता है? अउ गाना एकदम कॉपी है, पता है? मतलब एकदम कॉपी पेस्ट। अउ कॉपी पोस्टर के नाम में भी एकदम भरता है। गाना नाम है संगवारी हो, टूरा नहीं जाने। दिल होगे मोला तोर स्वैग रे मोर राजा, मोह डारे दिल ला ए बन जा मोर आजा। दिल होगे मोला तोर स्वैग रे मोर राजा। दिल होगे स्वैग तोर राजा मोर, काय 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 ये है? वाह, गजब। संगवारी हो, आप मन ये गाना में कुछ लॉजिक लागत बता, नहीं, कुछ तो लॉजिक लागत होही। अगर तहु मन नहीं लागत होही कुछ ये गाना में लॉजिक, तो संगवारी हो आगे बने रहू, मोर थोकन सपोर्ट करू कमेंट में जरूर से। ठीक है भाई, गाना बना है, कोई दिक्कत नहीं, लेकिन एक गाना के टाइटल रखे टूरा नहीं जाने, तो ओकर हिसाब से गाना भी रहना चाहिए ना भैया, कि नहीं एकदम बीच में जाके एकदम बोल देवे टूरा नहीं जाने, अतने में हो जी, है नहीं? थोड़ा लॉजिक वॉजिक रहना चाहिए भाई, गाना बना है, है नहीं? बरसे जवानी अब तोर बिन। बाहों मा भर ले मोला अब थोड़किन। होगे निशा मोला जरा जरा। ओ my God, आप मन ला नहीं लगत संगवारी हो कि हमन हा गलती से साउथ मूवी देखे बर आ गे हन? नहीं लगत होही त जरूर से बताओ भाई, मोला तो लगत है संगवारी हो। बात करें अगर मूवी थिएटर में ना भाई, एको झन दरवा रवा आ जाही ना, अउ बात करें डायरेक्टर साहब ला भेंट डरही, या तो गलती से कॉल में एकदम ओकर जगह मिल जाही, त का बोलही पता है? हेलो। हाँ। डायरेक्टर साहब, सोना कहाँ है? ते एक के सो जा भाई कहीं। नहीं, सोना कहाँ है? मोला थोकन ओकर से बात करना रहिसे। ए रूबिका, तोर पुराना गाना भूल गेस का? ए टूरा नहीं जाने रे नहीं जाने, बोली ठोली माया के। नहीं, भूले नहीं रहिस गा, भूले नहीं रहिस हे। अब गाना टाइटल दे, ओकर हिसाब से कुछ ना कुछ तो बोले लगही, है नहीं? त वही करत रहिस, भूले नहीं रहिस भाई, ये है, मतलब भूले नहीं रहिस हवय, सोना है, भूले नहीं कभू। हाँ संगवारी हो, ये तो झॉलीवुड के बात होगे, पता है, ये तो हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के बात होगे, ठीक है। अब चलथन एक हिसाब से कंटेंट क्रिएटर भी हरे, तो अब चलथन एक कंटेंट के तरफ, ठीक है ना। कैसे लगी सर आज की इवेंट आप मन ला? बहुत अच्छा लगा, बहुत मजा आया। आपको सॉन्ग अच्छा लगा? मेरे को तो बहुत बढ़िया लगी, लेकिन थोड़ा गाना थोड़ा गा देते तो मजा आते। मुझे गाना गाना नहीं आता, मुझे डांस करना आता है। थोड़ा एक आध वर्ड है। फीमेल सॉन्ग है भाई। ओहो, आई सी, आई सी, बहुत गलत सवाल पूछ दिए हो जी। मैडम को गाना नहीं आता जी, गलती से इसको स्टेज में खड़ा कर दिए हैं जी। नहीं जाने, नहीं जाने। ठोली ठोली माया। जाके देखो, और इसको सिर्फ छत्तीसगढ़ तक नहीं, पूरे इंडिया में वायरल करो। ओ गॉड, अभी तो मैडम बोल रही थी कि गाना गाना नहीं आता जी, हैं? ओ, और इस प्रकार का मतलब क्या होता है जी, हैं? इस प्रकार का मतलब क्या होता है जी? कैसे जी? कितना प्यारा लग रहा है ना मेरा साड़ी, मस्त लग रहा है यार ये, है ना? गाइस, हमारा अभी शूट की तैयारी चल रहा है। आज थोड़े देर बाद मैं भगवान बनूंगी, भगवान बनूंगी। वाह, अति उत्तम। तोला इतना टाइम ले पता नहीं रहिस कि यार साड़ी इतना सुंदर है, है नहीं? ओ गॉड, यस यस। वीडियो बना था ना, वीडियो वाला ड्रामा तो जरूरी है ना भाई। समझा करो मेरी जान, हाँ, समझने वाले के लिए। समझने वाले को इशारा काफी। हाँ। थोड़े देर बाद मैं भगवान बनूंगी। भगवान? भगवान? भाई, भगवान तो बहुत दूर के बात है, समझे? भाई, पहले ये है तो इंसान बन के तो दिखा भांचा। बेचारी भगवान बनी, ओ हो, नरियर धर के तोरे जगह आबो माता, समझत हस? त संगवारी हो, आज के लिए इतना ही। मिलथन कोनो वीडियो में ही बक बक करे बर। तो संगवारी हो, वीडियो तो देखते हो यार, काबर कि भाई थोड़ा भाई ला सपोर्ट करो, अपन मोर चैनल ला है जो सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, और मिलथन कोनो वीडियो में। और भाई तुम्हार भाई इसने बने रही, हंसाते रही भाई, काबर कि सपोर्ट दिखाओ थोड़ा बहुत, है नी? मिलथन अउ एक गोटा वीडियो में।